जय झूलेलाल। मां मोहित सतपाल तव्हां सभिनी जो स्वागत थो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेज़ी तारीख़ 25 जुलाई 2023 मंगल जो ॾींहुं, हिंदू महीनो श्रावण मास अधिक मास में शुक्ल पक्ष जी सप्तमी तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते कोई बि अपॉर्चुनिटी मिली थी सघे, पर हुननि खे कोई बि कदम खणण खां पहिरियों जाम सजग रही करे ऐं सोचे समझे करे ही अॻियां वधणो आहे, न त धन हानि थियण जी आशंका आहे। स्वास्थ्य तव्हांजो उत्तम रहंदो। मां लक्ष्मी जी उपासना तव्हांजे लाइ लाभदायक थींदी। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु डप या घबराहट महसूस थी सघे, पर हुननि खे पंहिंजो मन ऐं बुद्धि तमामु स्थिर रखी करे ॾींहुं हलाईंदा त कोई न कोई पॉजिटिव रिजल्ट हुननि खे ज़रूर प्राप्त थींदो। धन प्राप्ति थी सघे। स्वास्थ्य हुननि जो सुठो ई रहंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि, पर हुननि खे वाणीअ ते कंट्रोल रखण जी ज़रूरत आहे, न त पंहिंजे कोवर्कर्स या एम्प्लॉइज़ सां वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे। हुननि जो स्वास्थ्य साधारण रहंदो। ॾींहुं बि साधारण ई गुज़रंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु कोई वॾो कार्य सिद्ध थियण जी संभावना आहे। हुननि खे काई न काई ख़ुशख़बरी बि मिली थी सघे। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। स्वास्थ्य तमामु उत्तम रहंदो ऐं ॾींहुं सुठो गुज़रंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु ज्वर आदि ताप थियण जी आशंका आहे, त थधियूं शयूं जेतिरियूं थी सघे अवॉइड करणी आहे त बहितर रहंदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। धन जी प्राप्ति थी सघे। स्वास्थ्य तव्हांजो अॼु थोरो नरम गरम रहण जी आशंका आहे। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अगरि कोई नओं कमु शुरू करणो हुजे, अॼु जो ॾींहुं तमामु लाभदायक साबित थींदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। भाग्य अॼु तव्हांखे पूरो साथ ॾींदो ऐं ॾींहुं तमामु सुठो गुज़रंदो। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते कोई बि नओं कमु शुरू न करणो आहे या अवॉइड करणो आहे। कोई बि वॾो इन्वेस्टमेंट अवॉइड कंदा त बहितर रहंदो, न त धन हानि थियण जी आशंका आहे। तव्हांजो स्वास्थ्य बाक़ी उत्तम रहंदो। घर मां निकिरण खां पहिरियों ख़ासि करे पंहिंजे माता जो आशीर्वाद वठी करे निकिरंदा त तव्हांजा सभु कार्य सिद्ध थी वेंदा ऐं ॾींहुं सुठो गुज़रंदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु पंहिंजे दोस्तनि मां या पंहिंजे संतान पक्ष मां काई न काई ख़ुशख़बरी मिलण जी संभावना आहे। अॼु धन प्राप्ति जा बि सुठा योग बीठल आहिनि। कोई अपॉर्चुनिटी मिलंदी, हुन में हुननि खे सफलता जी बि प्राप्ति थींदी। अॼु स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं सुख सां गुज़रंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु कोई आकस्मिक घटना जो सामनो थी थो सघे। ख़ासि करे हुननि खे अॼु वाहन तमामु ध्यान सां हलाइणो आहे त बहितर रहंदो। धन प्राप्ति थी सघे। अॼु स्वास्थ्य बि हुननि जो साधारण ई रहंदो। गांइ खे चारो खाराइण हुननि जे लाइ लाभदायक थींदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु पंहिंजे परिवार में ऐं पंहिंजे कार्यस्थल ते वाणीअ ते तमामु कंट्रोल रखी करे ऐं सोचे समझे करे ॻाल्हाइणो आहे, न त वाद विवाद या मतभेद थियण जी आशंका आहे। अपमान जो बि हुननि जो अॼु सामनो थी थो सघे, इहा बि आशंका आहे। पर धन जी प्राप्ति जा योग बीठा आहिनि। स्वास्थ्य तमामु सुठो रहंदो ऐं ॾींहुं ओवरऑल तव्हांजे लाइ अॼु साधारण ई रहंदो। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु जय ऐं सुख जी प्राप्ति थींदी। पारिवारिक सुख हुननि खे अॼु प्राप्त थींदो। परिवार में माहौल तमामु सुठो मिलंदो। धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि। मन हुननि जो ख़ुशि रहंदो त ॾींहुं बि तमामु सुख सां गुज़रंदो।
मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो, बीमारियुनि जो नाश थींदो। अगर बीमारी हली रही हुजे त हुननि जो बि अॼु नाश थी सघे थो, इहा संभावना आहे। कार्यस्थल ते धन प्राप्ति जा सुठा योग बीठा आहिनि। तव्हांखे पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉइज जो पूरो साथ मिलंदो, त ॾींहुं सुठो ई गुज़रंदो। अचो त ॾिसूं छा आहे अॼु जे ज्ञान जे पिटारे में। अॼु जे ज्ञान जे पिटारे में ॿुधाईंदासीं रामायण जी हिकिड़ी चौपाई, जेको तव्हां निरंतर जाप कंदा त भगवान श्री राम ऐं सीता जी तव्हांजे मथां सदैव ई कृपा बरसंदी रहंदी। उहो आहे सीता राम चरण रति मोरे, अनुदिन बड़हु अनुग्रह तोरे। त जॾहिं बि तव्हां पंहिंजी पूजा ते वेहो, इहा चौपाई निरंतर जाप कंदा अचो ऐं चवंदा अचो। ऐं जाप करण सां छा थींदो कि हिन जो मतिलबु जेको आहे कि दिन ब दिन, यानी ॾींहं खां वठी ॾींहुं मुंहिंजी जेका तव्हांजे हिसाब सां प्रीत आहे, तव्हां सां जेका मुंहिंजी प्रीत लॻी वई आहे, ऐं राम जी जे मथां जेको मुंहिंजो विश्वास आहे, उहो सदा क़ाइमु रहे ऐं ॾींहं खां पोइ ॾींहुं उहो विश्वास जेको आहे उहो वधंदो रहे। ऐं इहो बि अनुवाद थी थो सघे कि जेको बि प्रभु श्री राम मुंहिंजे ज़िंदगीअ में लिखियो वेठो आहे या लिखियल आहे, हुनखे मां पंहिंजो कल्याण थो सम्झां, हुन में ई मां पंहिंजो हित थो सम्झां। इहो मां प्रभु श्री राम जे मथां छॾियां थो। ऐं इहा चौपाई बार बार रटण सां या पंहिंजे पूजा माल चवण सां भगवान श्री राम जी कृपा ऐं सीता माता जी कृपा तव्हांजे मथां ऐं तव्हांजे परिवार जे मथां सदा ई क़ाइमु रहंदी। उहा चौपाई आहे सीता राम चरण रति मोरे, अनुदिन बड़हु अनुग्रह तोरे। इहा चौपाई तव्हां पंहिंजे ॿारनि खे बि ॿुधाइजो। थी सघे त रोज़ हिन चौपाई जो जाप कजो त तव्हांजे मथां सदा ई श्री राम कृपा बरसाईंदा। तव्हांजी जेका भगवान सां प्रीत लॻियल आहे उहा ॾींहं खां पोइ ॾींहुं जेको आहे उहो वधंदी रहंदी। अचो त ॾिसूं छा आहे अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे पंकज जी जो, जेके हैदराबाद जा रहंदड़ आहिनि, ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि जी नौकरी स्थिर नथी रहे, हुननि जे लाइ कोई उपाय ॿुधायो। त पंकज जी, तव्हांखे नित्य ई हनुमान जी पूजा करणु खपे। ख़ासि करे मंगल जे ॾींहुं हनुमान चालीसा जो घटि में घटि 3 दफ़ा जाप करणु, ऐं हनुमान जी खे काई न काई मिठी शइ जो भोग लॻाइणु मंगल जे ॾींहुं तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। ऐं तव्हांजी नौकरी जे जेको समस्या हली रही आहे उहा दूर थी वेंदी ऐं नौकरी तव्हांजी स्थिर रहंदी। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगर तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज़ या सवाल हुजनि त तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधीप्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।